रानी कुल देख देख के जड़ तरी से मार हमार गोहरा पाथल देख देख के इतना बढ़िया गोहरा पाथतिया इतना बढ़िया गोहरा पाथतिया ओकनी का हाथ गोड़ा से देख के पाथतनी का हैं इतना बढ़िया पाथतिया मारा के कोइले बाड़ी सब जब से आइल बिया पाथत या कम गरियावत या ज्यादा खाली हमार माई आ जाऊ ना एक पाही लगवा दे तो हमरो नाम के कर पाहे लगई बरे आय जानत नहीं की टोला महला के लोग हमरा से थर थर कापेला आय जो बुला लिया अपना माई के जो का करी तोर माई रे हम तोर इज्जत गुना तनी ते बन तबरी कपारे पे चढ़ के हगत रे आज तोर मान होई लागता झबरी बहुत अच्छा भाई रे झबरी के कौन ये रे कौन झगड़ा करती है रे तोरा से हम तब से आंगना में हम आंगना बाहर तनी त मार तोरो आवाज आवता और केहू का आवाज कौन करी आवत रहो से रे मुकेशवा बुला लिया मुकेशवा भो हां आइए दादा ओइली ना गइली फलाना बा कहैली ओकर उतना हिम्मत बारे हां तू कहत रे घर में पाथ दे बनेले बा पेंटर बके हां तार मांगे जार देम राड़ो तू नहीं जानत नु गोहराली भाई गड़ी हमनी के रोज एगो गोहरा टूटेला तो हमनी के माई बेटी याद ले कुछ ना बोले नहीं हमरा बेटी से लड़ा तारू तार डारे तूर दे भातार काटो तू नहीं जानत नु आइल बिया बौराही हमरा भैया के बिया है हमरा बापा के बिया है आइल बिया गोरियावतिया देख न गोबरा तोरा मुंह में डाल दे मई गोबरा टूटी तक के गोरियाई ना रे अबे हमारी माई के छोड़ केतना लोग के तो हम बचा लेम रे हां बतिया हमरा छौड़िया से आके बतिया आजो बेटा गाड़ी जैसन काका रोशन बिया जैसन माई रोशन धिया ते का हमरा के पचैबे रे आ तनी सन के त गांव भर के लोग के रखले बाड़ू सो अवस तहनियो के गोहर में पाथा तनी कि ना अवस रख ले ओला हम बानी कि हमर गांव जवा टोला माला हमर सपोर्ट करेला रे रख ले कहानी कि रख ले बाप रे बाप तोरे खाली लोग बा करे कि चार गो रखी या पांच गो रखी ना नाला पर धान बल तोर ऊपर मन बल उतर आइल बानी हमन के बा माई बेटी बावे मारे तोर ऊपर धान में मन भइल बावे तोरे हमार में के भइला होकर भइल बा सुनो तोर पाह लगा देम ठीक बा हम सब अपना आंगना में से सुनत रहनिया कि ते हमरा लड़की के मुंह है कब से लागल बड़ी करे इहे बढ़िया ना रे हमर गोहरा तूर ले बड़ी सता देखले बड़ी अरे भैया नहीं आज इस बदल भी हमरा बेटी के तब से गरियावती है रानी गरियाई ना भाई तब से आया मेरी भी छोटी भैया अगला भइले भी हे बंद रानी के कितना नीच हो गइल बाड़ू सरे रोज के रोज झगड़ा सुन के दिमाग खराब हो जाता चाहे से केहू अपनी घरे नहीं रह पावत केहू हित ना होता तो सुनाता गांव के ना कटाक धदल बाड़ू स ए बड़के हम गोहरा पाथत रहनी ये गरियावत रहलियो गरियाई ना रे आते त अपना माई के बोला लियली है घर में झगड़ा करे खातिर चुप एकरा लाज बा भैया जी इतना ही लोग बा एकरा लाज लगा लंगटी हो के नाचती है हमरो के बेभरम करावती है हमरा लड़की के बेभरम करावती है दार का नीमन बाड़ी तू अरे चुप हमारे सामने चुप रहो सकी नहीं राउरे इज्जत गुन के हम चुप होता नहीं ना तो ओकर हम जब हमारे सामने तनी इतना चिल्लाता रुस तो या ने कितना चिल्ला थको बुस कोई दिन माई बेटी ना रहो सब चुप तहनी के दोनों इतना नीच बाड़ू स कि पूरा गांव तमाशा देखता दूर के लोग आके तमाशा देखता गांव के नाक कटा कर देर बाड़ू लाजबा ओकरा भैया जी लाजबा मुंह में लाज लगा के बोलवा अब तनी से ये कह एक बात ते अपनी घरे जो अते अपनी घरे जो ठीक बा दोनों जना के हम पाए लगा दे आज की बात हल्ला ना होके चाहिए ठीक बा तो समझा दियो अरे बुझ की भाग ना तो ध्यान रही थे।